सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। लम्हर समय के बाद बिहार में होयल नीतीश मंत्रिमंडल के विस्तार, साथे साथे मंत्री सभे के बीच विभाग के पुनर्गठन भी कैल गेल। विजय चौधरी बनावल गेलन शिक्षा मंत्री। चमोली आपदा में अभियो 197 लोग लापता हथ। 30 आदमी के अबले मौत हो चुकल हे। बचाव कार्य अभियो जारी हे। मगही मगध नागरिक संघ अपन बैठक नवादा में कैलक, जेकर अध्यक्षता पारस कुमार सिंह कैलका। बैठक में राष्ट्रीय जनगणना 2011 में मगहिया भाई बहिन से अपील कैल गेल हे कि उ अपन मातृभाषा में हिंदी के जगह पर मगही लिखवाथिन। होमगार्ड जवान के आश्रित के भी अब भेटायत अनुकंपा पर नौकरी। आज पश्चिम बंगाल में परिवर्तन रैली के राजनाथ सिंह झंडी देखौतन। हाई स्कूल आउ इंटर कॉलेज में अब रिटायर शिक्षक के सेवा लेल जायत। 26 जनवरी के लाल किला पर उपद्रव करेवाला मुख्य आरोपी दीप सिंधु के गिरफ्तार कर लेवल गेल। एकरा पर 1 लाख रुपया के इनाम रखल गेल है। सिद्धू के 7 दिन के रिमांड पर पुलिस लेलक है। राजगीर के जू सफारी में पशु के पहला खेप लावल गेल। पटना जंक्शन पर डिब्रूगढ़ राजधानी एक्सप्रेस से 3 करोड़ रुपया के सोना के साथे 2 तस्कर के गिरफ्तार कैल गेल। उत्तर प्रदेश के कासगंज में दारू माफिया सभे एगो सिपाही के हत्या कर देलक। दारोगा के बुरी तरह से घायल कर देलक। WHO कहलक है कि चीन के कोनो लैब से न फैलल है कोरोना। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 11 करोड़ के आसपास पहुंच गलक। अबले 23 लाख से बेसी आदमी के कोरोना से मौत हो चुकल है। तख्ता पलट के खिलाफ म्यांमार में प्रदर्शन जारी है। प्रदर्शनकारी सभे के खिलाफ पुलिस वाटर कैनल के उपयोग कैलक। अमेरिकी पूर्व राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप पर महाभियोग चलावे लेल सीनेट में ट्रायल शुरू कर देवल गेल। प्रचंड ओली के खिलाफ भारत और चीन से मांगलन है समर्थन। उत्तर कोरिया परमाणु समझौता के बावजूद परमाणु विकास कर रहा है। गया जी के डीएम और नगर आयुक्त लगबौलन कोरोना के टीका। बोध गया के माया सरोवर में फिर से बहाल कैल गेल बोटिंग के सुविधा। अप्रैल तक गया जिला में 7 गो नया पावर सब स्टेशन बनके तैयार हो जाए। और अब कुछ खेल के समाचार। गुरुआ हाई स्कूल के मैदान में शहीद अनिल सक्सेना क्रिकेट टूर्नामेंट के फाइनल औरंगाबाद के टीम रफीगंज जीतलक। उन्हें चेन्नई में इंग्लैंड भारत के पहिलका टेस्ट में 227 रन से हरा देलक। इंग्लैंड के 36 बच्छर बाद ऐसा जीत नसीब होयल। हीरो इंडियन सुपर लीग में मोहन बगान बेंगलुरु के 2-0 से हरौलक। अब जहां तक मौसम के सवाल है, मौसम में गर्मी तो आ रहा है, बाकी रात के ठंडा है। ठंडा से बचथिन, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहर से घरे आयला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।